आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग रिकॉर्डिंग स्टूडियो अब दूसरा से बात करे देख के मोजा दिलवा होला कसम अब दूसरा से बात करे देख के मोजा दिलवा होला कसम गहमे में हुए पगले माल दूसरा से हो गइल से के खाई मोर लाहिर चॉकलेट माल दूसरा से हो गइल से बाहर से कके आईने माल दूसरा से हो गइल से। मिक्स बाय एजी। क्या नाम है आपका? लालगंज के लाठी देवेंद्र के कार से हुई टका तकी हो हो जवन राहुल रह गइल बाकी हो राइटर देवेंद्र के कार से हुई टका तकी हो सोचनी हो जवन राहुल रह गइल बाकी हो ओम पर कस प्यार के कटल घेट मन दूसरा से हो गइल से बाहर से कके आईनी लेट मन दूसरा से हो गइल से के खाई मोर लाहिर चॉकलेट मन दूसरा से हो गइल से बाहर से कके आईनी लेट मन दूसरा से हो गइल से के खाई मोर लाहिर चॉकलेट मन दूसरा से हो। मोबाइल नंबर 62 87 0 362।